दव पुतबीर होरमा कुँड़ुख़ारिन। तो इन्ना देर मंजा केरकी रई, नम्है ग्रुप नू शेयर नना। नम्है ग्रुप नू शेयर नना चिआ चाँड़े चाँड़े। दव पुतबीर होरमा कुँड़ुख़ारिन, नम्है ग्रुप नू शेयर नना चिआ चाँड़े चाँड़े। तो गुचा एन घोखदन का नीम होरमर ग्रुप नू शेयर नंजका चिकर होतन। और जोक जोक आलर अंड़सते रअदर तो नाम इन्ना लेट रअदत, तो गुचा ओरे नन्दन चाँड़े मेन्ता। तो नम्है अक्का इन्ना सेब्बा सेब्बा मेन्ता रई और दव दव मेन्ता रई। तो इदिन अक्का दव कुना इदिन उतारन नग चिहुट ननके। तो गुचा नाम ओरे नन्दत। इसन नम्है मेन्ता रई, अदिन एरा कुँड़ुख़ ती हिन्दी नू तर्जुमा नन्ना रई। तो इसन कुँड़ुख़ ती हिन्दी नू तर्जुमा नन्ना रई, यानी इसन कुँड़ुख़ नू टूड़का रई, अदिन हिन्दी नू नन्ना रई, है, मतलब हिन्दी नू अद एकासे मनो अदिन। तो इबड़ा गही उतारा ननके, तो गुचा नाम ओरे नन्दत। कुँड़ुख़ ती हिन्दी नू नन्ना रई, कुँड़ुख़ नू रई, अदिन हिन्दी नू नन्ना रई, दव कुना इदी उतारा एन्दरा मनो से। एरा इसन रई चुम्बा तोड़ंग नू नली, यानी मोर रई आ तोड़ंग नू नली। तो इदी ही हिन्दी एन्दरा मनो कालो। मोर जंगल में नाचता है, मोर नाचा, मोर नाचेगा और मोर नाचा। तो इदी ही दव उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना की तेंगा। चुम्बा तोड़ंग नू नली। इदी ही दव उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना की तेंगा संगी बगर। चुम्बा तोड़ंग नू नली। इदी ही दव उतारा एन्दरा मनो कालो तेंगा। तो चुम्बा तोड़ंग नू नली, इदी गही दौ उतारा नम्है मनो कालो, मोर जंगल में नाचता है। तो नीम भी दौ उतारा कमेंट नना गही चिहुट नना। अन्ने मुन्द एरदत गुचा, उल्ला माखा नलख नना। तो उल्ला माखा नलख नना, इदी गही हिंदी एन्दरा मनो कालो? ऑप्शन रई, दिन को काम करो, दिन रात काम करो, दिन में आराम करो, रात दिन खाओ। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना संगी बगर। उल्ला माखा नलख नना, इदी गही हिंदी एन्दरा मनो कालो, अदिन कमेंट नना। कमेंट नना संगी बगर। देखते हैं, लाइव मतलब चैट करने के लिए दे रहे हैं मुझे। कमेंट नना इदी उतारा। तो इबड़ा धुरमी दके सेब्बा सेब्बा रई मेन्ता। तो इदी ही नम्है दौ उतारा मनो कालो, उल्ला माखा नलख नना। इदी ही दौ उतारा मनो कालो, दिन रात काम करो। है मला, तो इदी ही नम्है दौ उतारा मनो कालो B। अन्नेम नम्है रई मुन्द, अक्कु नीन एन्देर नन्दय? ऑप्शन रई, अभी तुम क्या करते हो, तुम करो, क्या करोगे, अभी आओ। तो इदी ही दौ उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना संगी बगर। अक्कु नीन एन्देर नन्दय, इदी ही दौ उतारा कालो, कमेंट नना। दौ पैरी लाइव चैट नीम ननालदर पहें, लेकिन लाइव चैट इसन मल एदा हेरकी रई। तो अनोद उराँव A बाचका रअदस, तो इदी ही नम्है दौ उतारा रई A। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत। हिन्द अयंग राजी गही राजधानी दिल्ली तली। हिन्द अयंग राजी गही राजधानी दिल्ली तली। इदी ही दौ उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना संगी बगर। भारत हिंदुस्तान है, भारत देश है, भारत की देश की राजधानी दिल्ली है और भारत दिल्ली है। तो इदी ही दौ उतारा एन्दरा मनो, कमेंट नना संगी बगर। हिन्द अयंग राजी गही राजधानी दिल्ली तली। इदी ही दौ उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना। संदीप उराँवस गही उतारा बरआ हेलरकी रई C। और कमेंट नना संगी बगर। और अनोद उराँवस गही उतारा बरआ लगी C। तो हिन्द अयंग राजी गही राजधानी दिल्ली तली। ही नम्है दौ उतारा मनो कालो C, Bharat देश की राजधानी दिल्ली है। जे निम्है एड़ो कुँड़ुख़र गही दौ उतारा मंजा। अन्नेम मुन्द एरदत नाम गुचा। झारखंड राजी गही राजधानी राँची तली। झारखंड राजी गही राजधानी राँची तली। इदी ही दौ उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना संगी बगर। इदी उतारा कमेंट नना। चाँड़े चाँड़े कमेंट नना। तो संदीप उराँव A नना हेलरकदस, अनोद उराँव A नना हेलरकदस। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो झारखंड राज्य गही राजधानी राँची तली। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो A, जे निम्है दौ उतारा रई। अन्ने मुन्द एरदत नाम गुचा, निंग्है एन्देर नामे तली। ऑप्शन रई, तुम मत करो, तुम क्या करोगे, तुम खाना खाओ, तुम्हारा क्या नाम है। तो निंग्है एन्देर नामे तली। इदी गही हिन्दी एन्दरा मनो कालो कमेंट नना। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना संगी बगर। तो मालती कुजूर इदी गही C उतारा नंजकी रई। अवनेश D। और उतारा नना संगी बगर। अनुज D बाचकदस और संदीप D बाचकदस। तो निंग्है एन्देर नामे तली, तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो D, तुम्हारा क्या नाम है, है मला। इदी गही दौ उतारा मनो कालो नम्है तुम्हारा क्या नाम है। एन्ने मुन्द एरदत गुचा, पिस्ता मुक्का सस्ता कत्था। तो पिस्ता मुक्का सस्ता कत्था, इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, तो इदिन नमा गे हिन्दी नू तर्जुमा नन्ना रई संगी बगर। तो इदी गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो, ऑप्शन रई एरा, तुम खाना खाओ, घर में मुर्गा है, घर की मुर्गा दाल बराबर, तुम रोटी खाओ। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना संगी बगर। पिस्ता मुक्का सस्ता कत्था। तो उतारा बरआ हेलरकी रई, संदीप D बआ हेलरकदस, मालती कुजूर A, Sandeep Oraon C बआ हेलरकदस। पिस्ता मुक्का सस्ता कत्था, ईद नम्है अकय चाड़ मेन्ता हिके संगी बगर, एन निमन तेंगदन चिदन, ईद नम्है बिड़ना गही नजरिया ती भी एन्देर रई, जरूरी रई, इम्पोर्टेंट हिके, है मला, परीक्षा गही नजरिया ती भी। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो। सुमन उराँव C बआ हेलरकी रई, अनोद C बाचकदस। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो C, घर की मुर्गी दाल बराबर, है मला। पिस्ता मुक्का सस्ता कत्था, तो इदी गही दौ उतारा नम्है एन्दरा मनो कालो, घर की मुर्गी दाल बराबर। मालती कुजूर D बाचकी रई, तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो C। तो ईद नम्है बिड़ना गही नजरिया ती भी ईद नम्है थोड़ा इम्पोर्टेंट रई, तो इदिन तनी सुना ध्यान से एरके। अन्नेम मुन्द एरदत गुचा। अब इसन एरा हिन्दी ती कुँड़ुख़ नू तर्जुमा नन्ना रई, है मला। अक्कुन नाम एरा लक्कत कुँड़ुख़ ती हिन्दी नू नना लक्कत, लेकिन अक्कुन इसन तर्जुमा नन्ना रई हिन्दी ती कुँड़ुख़ नू नन्ना रई, है मला। तो अक्कुन गुचा नाम एरदत। इसन रई, समाज में बहिष्कृत व्यक्तियों को जाति में मिलाना, इदी गही नम्है कुँड़ुख़ एन्दरा मनो कालो। ख़ोंड़हा ती ओथरका आलारिन ख़ोंड़हा नू मंखना, ख़ोंड़हा नू रआ, नीम मोख़ोर नीम बरा। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना संगी बगर। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना संगी बगर। सुमन बआ हेलरकी रई A दौ उतारा मनो। और कमेंट संगी बगर, अनोद A बआ हेलरकदस। और नीकिम नम्है टेलीग्राम ग्रुप नू शेयर नना चिआ, एकटे बेड़ा ओथरअर की। तो अनोद उराँव भी A उतारा नना हेलरकदस। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो A, है मला, समाज में बहिष्कृत व्यक्तियों को जाति में मिलाना, इदी गही दौ उतारा नम्है मनो कालो, खोड़हा ती ओतरका आलारिन खोड़हा नू मंखना। अनुज उराँवस 31 गही A बअर करदस। एक ही बात को बार बार बोलना, इदी गही दौ एन्दरा मनो कालो, दौ उतारा। तो एक ही बात को बार बार बोलना, इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, ऑप्शन रई। ओन्टे कत्थन घड़ी घड़ी बअना, ओन्टे कत्था रई, एन मल मोख़ोन, एन बरओन। तो इदी गही दौ उतारा कमेंट नना संगी बगर। तो इदी गही दौ उतारा बरआ लगी S, Anuj उराँवस A नंजकादस और संदीप उराँव आदिवासी बाबू ईस गही भी A उतारा रई, सुमन उराँव भी A उतारा रई। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो A, जे निम्है होरमा कुँड़ुख़र गही दौ उतारा रई। हाँ, मतलब मालती कुजूर A बाचकी रई, इदी गही दौ उतारा A मनो कालो। अन्नेम 32 नंबर एरदत, वह भूमि जिसमें कुछ भी पैदा नहीं होता है। ऑप्शन एरा, मल मनी, आसा खेती मनी, आ खल एकदा नू खेती पाती मल मनी, अकय दौ मनी। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना संगी बगर। 32 नंबर, वह भूमि जिसमें कुछ भी पैदा नहीं होता है, इदी गही कुँड़ुख़ एन्दरा मनो कालो कमेंट नना संगी बगर। इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना संगी बगर। इबड़ा तो अकय सेब्बा सेब्बा एंगा लग्गा हेलरकी रई, पहें निम्है हनी जे कमेंट गही जवाब रई आद तनी देर से बरआ हेलरकी रई। और एंगा बुझारआ हेलरकी रई कि एंग्है इसन नेटवर्क प्रॉब्लम चड्डे एन्दर मना हेलरकी रई, लाइव चैट गही भी ऑप्शन मल चिआ हेलरकी रई। संदीप उराँवस गही C उतारा रई और अनुज उराँवस गही भी 32 गही C उतारा रई। तो वह भूमि जिसमें कुछ भी पैदा नहीं होता है, इदी गही कुँड़ुख़ नू एन्दरा मनो कालो, तो इदी गही उतारा नना संगी बगर, तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो C, आ खल एकदा नू खेती पाती मल मनी। तो निम्है दौ उतारा रहचा, मालती कुजूर A बआ लगी, तो इदी गही दौ उतारा नम्है मनो कालो C मनो कालो, है मला। अन्नेम नाम मुन्द एरदत गुचा। हम लोग झारखंड में रहते हैं। इदी गही नम्है एन्दर मनो कालो कुँड़ुख़, ऑप्शन मल रअदत, नाम झारखंड नू रअदत, एन रओन, एन एमओन। तो हम लोग झारखंड में रहते हैं। इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, इदी गही हन्नी नू कुँड़ुख़ नू एन्दरा तर्जुमा मनो, इदिन कमेंट नना संगी बगर। तो मालती, लव स्टीव B उतारा नना हेलरकदस, और अनुज उराँवस गही B रई, संदीप उराँवस गही B रई, और मालती गही C रई। तो एंगा एन घोखा हेलरकदन कि नीम जोक कुँड़ुख़र रअदर इसन पहें, लेकिन अबड़र गे एन्दरा रई, अबड़र कुँड़ुख़ कछनखरआ पोलदर, अदी चड्डे निम्है उतारा गलत मना काला लगी, है मला। तो हम लोग झारखंड में, इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो B, जे बग्गे कुँड़ुख़र गही दौ उतारा बरचा। इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो B, नाम झारखंड नू रअदत। अन्नेम मुन्द एरदत गुचा, ओरोत कुके इर्री निप्पी की चोल्ला नू उक्की रई, तेंगा एन्दरा हिकी। तो ओरोत कुके इर्री निप्पी की चोल्ला नू उक्की रई, तेंगा एन्दरा हिकी। ऑप्शन रई एरा, बागरका, कंतो, कंगही, कूम। मालती कुजूर गही एरा हाँ बआ हेलरकी रई। तो इदी गही उतारा दिम नन्ते एकदम पता चलरआ हेलरकी रई कि इदी हनी उतारा अन्ने गलत सलत बरआ लगी, तो आद कुँड़ुख़ मल बुझुरआ लगी, है मला। और कुँड़ुख़ नमा गे होरमर गे बुझुरना रई, कत्था कछनखरना रई। नाम कुँड़ुख़त एसकानुम रात रअदत तो नम्है ऐ मेद्दो नू मल मला लिखचका रअत रई कि नाम कुँड़ुख़त हिकदत से, नम्है कुँड़ुख़त गही पहचान एकासे मनी, जब नाम कुँड़ुख़ कछनखरदत, तब नमन एरर के आलर अख़ना चिनर गेच्छा तेम कि हाँ, इबड़र कुँड़ुख़र अख़नर। तो कुँड़ुख़ नमा गे सिखरना चाड़ रई, तो नम्है कत्था मुंजरते मुंजरा हेलरकी रई, है मला। एरा नाम मुन्द एरदत मेन्ता एरा, ओरोत कुक्के इर्री निप्पी की चोल्ला नू उक्की रई, तेंगा एन्दरा हिकी। ओरोत कुक्कोय इर्री निप्पी की चोल्ला नू उक्की रई, तेंगा एन्दरा हिकी। तो अनोद उराँवस गही A उतारा बरआ हेलरकी रई बागरका, मालती गही बरआ लगी 34 गही B। तो इदी ही दौ उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना संगी बगर। तो इदी ही दौ उतारा नम्है मनो कालो A, बागरका, है मला, इदी ही नम्है दौ उतारा मनो कालो बागरका। अन्नेम नाम मुन्द एरदत गुचा, मैं पत्र लिख रहा हूँ। इदी ही दौ उतारा एन्दरा मनो कालो, मैं पत्र लिख रहा हूँ। लव ST ईस बआ हेलरकदस बागरका और मालती 33 गही B बआ हेलरकी रई। तो 33 गही B दौ उतारा रई। नाम एन्ने 1435 नू रई एरा इसन, मैं पत्र लिख रहा हूँ। इदी ही दौ उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना संगी बगर। एन अतख़ा टूड़ा लगदन, मल टूड़दन, एन टूड़ोन, एन बचओन। मालती सर, हम सही आंसर दे रहे हैं। 33 गही। 33 गही दौ उतारा रहचा। 33 का आपका सही आंसर है। उस तरह नाम आगे एरा 35 गही A बआ हेलरकदस, संदीप उराँव 35 गही A बआलदस और अनोद उराँव 35 गही A बआलदस। तो मैं पत्र लिख रहा हूँ, मैं पत्र लिख रहा हूँ, इदी ही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो, तो इदी ही नम्है दौ उतारा मनो कालो A, जे निम्है होरमा कुँड़ुख़र गही दौएम उतारा रई, है मला, सही उतारा रई। मैं पत्र लिख रहा हूँ, इदी ही दौ उतारा मनो कालो, एन अतख़ा टूड़ा लगदन। तो लव ST A उतारा नना हेलरकदस, तो एन इसन एरा लगदन के नीम 10 झन, 8-9 झन कुँड़ुख़र रअदर, जे अइय्या नीम चार पाँच झन कुँड़ुख़र दिम, जोक आलर यानी कुँड़ुख़ कछनखरआ लगदर और जोक आलर बलदर, काहे कि निम्है गलत उतारा बरआ लगी, अदी चड्डे में एरा की पता चलरआ लगी, है मला। तो कुँड़ुख़ होरमर गे सिखरना रई और इदिन सिखरना चाड़ बुझुरना रई, है मला। खाली नामे लिखता चिदर बस कि हाँ, फलना उराँव, पहें कछनखरआ बलदर, तो इदिन निमा गे अख़ना चाड़ रई। अन्ने मुन्द एरदत नाम गुचा, ईद अकय सेब्बा सेब्बा रहचा इबड़ा हुरमी मेन्ता, निमा गे एकदम एन्ने में एरते ही साथ नू इदी ही उतारा नन्ना चाही रहचा। अन्ने मुन्द एरदत गुचा, और अक्कुन भी सेब्बा सेब्बा मेन्ता एरा हेलरकदन एन। कच्छप बाबू दौ पैरी बआलदस, दौ पैरी। आंसर पता नहीं चल रहा है। ठीक है, अब की बार से जिसमें आंसर है उसमें हम टिक मार देंगे। चल गुचा नाम इदी ही एरदत 36 नंबर ननके, सरहुल झारखंड की राजकीय त्योहार है, सरहुल त्योहार है। इदी ही दौ उतारा एन्दरा मनो कालो, ऑप्शन रई खद्दी परब हिके, खद्दी झारखंड गही राजी परब तली और परब मल्ली और खद्दी राजी परब तली। तो कच्छप बाबूस गही उतारा बरआ लगी B, है मला, सरहुल झारखंड की राजकीय त्योहार है। तो इदी गही उतारा नना संगी बगर, कच्छप बाबूस गही B, Sandeep Oraon आदिवासी 36 गही B बआ हेलरकदस, अन्ने मालती 35 गही A बआ लगी। तो मालती कुजूर 35 का आपका A right answer है। 36 का आंसर कीजिए। अनोद उराँव 36 की B बआलदस। सुमन उराँव A उतारा नना हेलरकी रई। सरहुल झारखंड की राजकीय त्योहार है। इदी गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना संगी बगर। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो, इदी गही दौ उतारा मनो कालो B, खद्दी झारखंड गही राजी परब तली। तो लव ST B बआलदस दौ उतारा रई। तो निम्है बग्गे कुँड़ुख़र गही दौ उतारा मंजा अकय दौ लग्गिया, अन्नेम नाम मुन्द एरदत गुचा। द्रविड़ भाषा परिवार के अंतर्गत आती है। कुँड़ुख़ भाषा द्रविड़ भाषा परिवार के अंतर्गत आती है। इदिन कुँड़ुख़ नू नन्ना रई, ऑप्शन एरा बचाल हेवा। कुँड़ुख़ कत्था द्रविड़ भाखा परिवार नू बरई, B option रई, कुँड़ुख़ कत्था तली, C रई, कुँड़ुख़ आर्य भाखा परिवार नू बरई, और D रई, कुँड़ुख़ आर्य भाखा नू मल बरई। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना संगी बगर। कुँड़ुख़ भाषा द्रविड़ भाषा परिवार के अंतर्गत आती है। इदी गही कुँड़ुख़ एन्दरा मनो कालो कमेंट नना। कच्छा अनोद उराँवस गही 37 गही A, कच्छपस गही 37 गही A, और संदीप उराँवस गही 37 गही A उतारा बरआ लगी। अरा मालती कुजूर गही 36 गही B बरआ लगी। तो 36 गही B दौ उतारा रई। मालती कुजूर 36 का आपका B right answer है। 37 का आंसर कीजिए। 37 का आंसर कीजिए। 37 गही उतारा नना संगी बगर, कुँड़ुख़ भाषा द्रविड़ भाषा परिवार के अंतर्गत आती है। इदी गही नम्है कुँड़ुख़ नू एन्दरा तर्जुमा मनो कालो, अदिन उतारा नना। तो लव ST S गही भी A उतारा बरआ लगी। तो एंगन गा घोखा लक्कन कि इबड़ा उतारा एकदम नीम पूरा स्पीड नू चिओर, चाँड़े चाँड़े चिओर, है मला। पहें एन एरा हेलरकदन का बग्गे नम्है कुँड़ुख़र रअदर जे कुँड़ुख़ेम कछनखरआ बलदर नीम। अदी चड्डे इया उतारा बरना नू देर मना लगी, है मला। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो A, कुँड़ुख़ कत्था द्रविड़ भाखा परिवार नू बरई। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत, परिया गही एवंदा डाँड़ा मनी तेंगा। परिया गही एवंदा डाँड़ा मनी तेंगा। ऑप्शन रई एरा मुन्द, नाक, पंचे, सोय। तो परिया गही एवंदा डाँड़ा मनी मुन्द यानी तीन, नाक यानी चार, पंचे यानी पाँच और सोय यानी छः। और परिया मने एन्दरा मनी नम्है तो काल मनी, है मला, काल। तो परिया गही एवंदा डाँड़ा मनी कमेंट नना की तेंगा। तो उतारा बरआ हेलरकी रई इसन संदीप उराँवस बआ हेलरकदस 38 गही A और कच्छप बाबू 3 बआ हेलरकदस, 3 A उतारा नना हेलरकदस और अनोद उराँव A नना हेलरकदस। तो मालती कुजूर, आपका कमेंट है जो देर से आ ही रहा है आपका कमेंट। तो परिया गही एवंदा डाँड़ा मनी तेंगा। तो लव ST S गही A उतारा बरआ हेलरकी रई और कमेंट नना संगी बगर। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो, परिया गही एवंदा डाँड़ा मनी तेंगा। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो A, मुन्द डाँड़ा मनी, है मला, काल गही मुन्द, मालती बआ लगी 37 गही A। तो इदी गही दौ उतारा रई, मालती कुजूर का राइट आंसर है 37 का A। 38 का आंसर कीजिए। तो ई 1438 गही दौ उतारा मंजा केरा A, जे निम्है होरमा कुँड़ुख़र गही दौ उतारा बरचा। नेखा नेखा उतारा बरचा, अबड़र गही होरमर गही दौ उतारा रहचा। अन्नेम नाम मुन्द एरदत गुचा। केरका परिया गही एवंदा छौ मनी तेंगा। अब केरका परिया गही एवंदा छौ मनी, यानी इदी गही भी एवंदा डाँड़ा मनी, अदिन कमेंट नना की तेंगना रई संगी बगर, तेंगा। है मला, केरका परिया गही एवंदा छौ मनी तेंगा। ऑप्शन रई एरा मुन्द, नाक, पंचे, सोय। तो ई 1439 गही एन्दरा दौ उतारा मनो कालो, कमेंट नना संगी बगर। कच्छप बाबू 39 नाक बआ हेलरकदस और संदीप 39 B बआ हेलरकदस। तो इदी गही केरका परिया गही एवंदा डाँड़ा मनी अदिन तेंगा कमेंट नना की। अन्नु दुरामस गे ही A उतारा बरआ लगी। तो ईद नम्है हुरमी इसन रई एन्दरा संगी बगर, हुरमी एकदम नम्है मिक्सिंग मेन्ता रई, है मला। और एन्दरा भी चिंता नन्ना मल्ला, घोखना मल्ला, काहे कि ने कुँड़ुख़ कछनखरआ लगदर अबड़र गे तो अकय दव कत्था रई, पहें ने बलदर अबड़र होरमर कुँड़ुख़ सिखराम ख़ज्जर कालोर। बस एक महीना जैसन क्लास ज्वाइन नना, और उसके बाद हुरमी दव उतारा मनो काला, है मला। सुमन उराँव गही A उतारा बरआ लगी, लव ST B बअर कदस। तो केरका परिया गही एवंदा छौ मनी, तो इदी गही नम्है दव उतारा मनो कालो। नीम भी कमेंट नना संगी बगर। तो इदी गही नम्है दव उतारा मनो कालो। मालती बआ लगी 39 गही B बअर किरी, नाख़ बअर किरी। तो इदी गही नम्है दव उतारा मनो कालो, B मनो कालो, है मला। केरका परिया गही एवंदा छौ मनी, तो इदी गही नम्है दव उतारा मनो कालो B, नाख़ मनी। अन्नेम 1440 एरदत, बरना परिया एवंदा बरन गही मनी। मालती कुजूर आपका राइट आंसर है। उसी तरह नम नेक्स्ट एरदत गुचा आगे, 1440, बरना परिया एवंदा बरन गही मनी तेंगा। ऑप्शन रई ओन्द, एंड़, मुन्द, नाख़। तो इदी उतारा कमेंट नना संगी बगर, बरना परिया एवंदा बरन गही मनी अदिन तेंगा। ऑप्शन रई ओन्द, एंड़, मुन्द, नाख़। परिया मने एन्दरा मनी, तो परिया मने नम्है मनी काल। इदिन भी अक्के काल के खाली उतारा नमा गे एन्ने रट्टा मल्ला लवना संगी बगर, नमा गे एन्देर नन्ना रई का अदी ही पत्त नू अख़ना भी रई, है मला। परिया बअर कदन तो परिया मने एन्दरा मना हेलरकी रई, कुँड़ुख़ नू इसन परिया पहें हिन्दी नू एन्दरा मना लगी अदिन भी अख़ना रई। कच्छप बाबूस गही C उतारा बरआ लगी और सुमन उराँव गही भी C उतारा बरआ लगी। तो बरना परिया एवंदा बरन गही मनी तेंगा, तो इदी ही नम्है दव उतारा मनो कालो C, मुन्द बरन गही मनी। बरना परिया यानी भविष्य काल। एवंदा बरन गही मनी, तो ईद मुन्द बरन गही मनी, तीन प्रकार गही मनी, इदी गही तीन गो डाँड़ा मनी। इदिन अख़ना चाड़ रई भइयोर संगी बगर, ई बरना परिया गही पत्त नुम नम्है बिड़ना नू मिनी ची, है मला, कि बरना परिया गही एवंदा डाँड़ा रई। तो इदिन याद हुई कि और अबड़ा गही नाख़ नाख़ गो डाँड़ा रई, और अबड़ा गही चार चार गो डाँड़ा रई, पहें ई बरना परिया गही एवंदा डाँड़ा रई, तो इदी गही मुन्द गो डाँड़ा रई, तीन गो डाँड़ा रई। इदिन अक्के अन्नेम नम गुचा मुन्द एरदत, ख़द्दस चीखनुम रअदस एका परिया तली तेंगा। ख़द्दस चीखनुम रअदस एका परिया तली तेंगा। ऑप्शन रई नन्नुम रअना परिया, सुरा रअना परिया, पूर्चका रअना परिया और नन्ते मन्ते रअना परिया। तो ख़द्दस चीखा लगदस, चीखनुम रअदस एका परिया तली तेंगा। इदी ही दव उतारा नना संगी बगर। इदी गही दव उतारा नना 1441, ऑप्शन रई नन्नुम रअना परिया और सुर्रा रअना परिया, पूर्चका रअना परिया और नन्ते मन्ते रअना परिया। 41 गही D नना हेलरकदस संदीप उराँव, संदीप उराँवस गही D उतारा बरआ लगी। और सुमन उराँव भी D उतारा बरआ लगी, अनोद उराँव भी, अनोद उराँव A उतारा नना हेलरकदस। तो ख़द्दस चीखनुम रअदस एका परिया तली तेंगा। तो इदी गही नम्है दव उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर। तो इदी गही नम्है दव उतारा नम्है मनो कालो। और कमेंट नना संगी बगर। तो इदी गही दव उतारा मनो कालो D, जे जोक आलर गही, दीपस गही दव उतारा बरचा, सुमन गही दव उतारा बरचा, और लव ST D उतारा नना हेलरकदस, दव उतारा रई। तो अकय दव लग्गी, अकय खुसमारका लग्गी, का निम्है दव उतारा बरई, और जोक जोक आलर ऐसा रअनर जे ओन ओरे तेम उतारा नना हेलरकनर और अबड़र गही हुरमी दव उतारा मना हेलरकी रई। तो एरा की अकय दव लग्गी और खुसमारका नीम एन्नेम उतारा नन्ते रआ, है मला। अन्नेम नम मुन्द एरदत 41, कच्छप बाबू 41 C बअर कदस। तो ईद C मल मनो कालो, नन्ते मन्ते रअना परिया। इसन एरा ख़द्दस चीखनुम रअदस, है मला? अब चुप मल्लस मंजका, आस चीखनुम रअदस। तो इदी गही दव उतारा एन्दरा मनो कालो, तो इदी गही D उतारा मनो कालो, दव उतारा। अनोद उराँवस गही D उतारा नना हेलरकदस, तो D दव उतारा रई। अन्नेम नम मुन्द एरदत गुचा। आर एड़पा कमआ लगियर, तेंगा एका परिया तली। आर एड़पा कमआ लगियर, तेंगा एका परिया तली। ऑप्शन रई, पूर्चका रअना परिया, नन्नुम रअना परिया, नन्नुम केरका परिया और सुर्रा केरका परिया। तो इदी गही दव उतारा एन्दरा मनो कालो, कच्छप बाबूस गही C option मल एथरआ लगी, C option मल एथरआ लगी। इसन तो ऑप्शन एथरआ लगी C, अकय दव कुना एथरआ एटकी रई। आर एड़पा कमआ लगियर, तेंगा एका परिया तली। ऑप्शन रई एरा इसन, पुरचका रअना परिया, नन्नुम रअना परिया, और नन्नुम केरका परिया, और सुर्रा केरका परिया। तो इदी गही दव उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना संगी बगर। इदी गही दव उतारा एन्दरा मनो कालो। 41 की D बआ लगी मालती कुजूर, 41 का आपका D right answer है। नेक्स्ट का आंसर कीजिए। लव ST सुमन उराँव B उतारा नना हेरकी रई। लव ST ईस C उतारा नना हेरकदस और कच्छप बाबू C उतारा नना हेरकदस। अन्नोदस गही B उतारा बरआ हेरकी रई। आर एड़पा कमआ लगियर, तेंगा एका परिया हकी। तो इदी गही दव उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, अनोद उराँवस गही B उतारा बरआ लगी। तो इदी गही नम्है दव उतारा मनो कालो, C इदी गही नम्है दव उतारा मनो कालो। निमा गे इया एरना रई एरा का एन्दरा बआ लगी। एरा पुरचका रअना परिया ईद आद मनो कालो। एन्दर मंजा केरा, आद एकदम बंचा केरा, तैयार मंजा केरा। और नन्नुम रअना परिया जे आ कामद आ नलखद मनतेम रई, और नन्नुम केरका परिया जे आ कामद मंजा केरकी रई, और आद यानी बेड़ा कट्टिया केरा, और सुर्रा केरका परिया यानी आद और बहुत पहले कट्टिया केरा। तो 1442 गही नम्है दव उतारा एन्दरा मनो कालो, नन्नुम केरका परिया, है मला, आर एड़पा कमआ लगियर। तो अबड़र एड़पा कमआ लगियर, है मला, तो इदी गही दव उतारा मनो कालो, नन्नुम केरका परिया। यानी जो का कुँड़ुख़र गही दव उतारा मंजा, 1442 गही नम्है दव उतारा मनो कालो, C इदी गही दव उतारा मनो कालो, है मला, C। अन्नेम गुचा मुन्द एरदत, तो इबड़द अकय सेब्बा सेब्बा मेन्ता रई संगी बगर, इबड़ा गही उतारा निमा गे करना चाहिए एन घोखदन। अन्नेम एरा नाम 43 नंबर एरदत, 1443 नंबर, राना परिया गही नमूद तेंगा। तो राना परिया गही ओन्टा प्रकार एकदा हकी अदिन कमेंट नना की तेंगना रई। ऑप्शन रई एरा, एन बचदन, एन बचओन, नीन बचआ, नीन बचदय। तो राना परिया, यानी इदी उतारा नना, इदी गही 42 गही C उतारा नना हेरकदस, तो C उतारा दव रहचा। मालती कुजूर, आपका 42 का C answer आ रहा है, ये आपका राइट आंसर है। तो अन्नेम गुचा उसी तरह नेक्स्ट का आंसर कीजिए। राना परिया गही नमूद तेंगा। तो एन बचदन, एन बचओन, नीन बचआ, नीन बचदय। इदी गही दव उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना संगी बगर 43 गही। राना परिया एन्दरा मनो कालो। तो संदीप उराँवस गही उतारा बरआ लगी, A बरआ लगी, और लव, यानी इसन रई कच्छप बाबूस गही दव उतारा बरआ लगी D। और कमेंट नना संगी बगर। मालती कुजूर बआ लगी, बुझुरदन कदन पहें कछनखरआ पोल्लदन। तो एन अक्कुन अगर इदिन दव कुना एकासे बओन पक्केन कहे कि उतारा नम्है हिन्दी नू रहचा, कुँड़ुख़ नू तर्जुमा नन्ना रहचा, तो अदी उतारा दव दव बरना चाही रहा, है मला। तो ईद मल्ला दव कुना मल बुझुरआ ओंगा हेरकी दिनिन, कहे कि अदी ही दव दव उतारा बरना चाही रहचा, तब एन घोखोन पक्केन का हाँ अदी ही दव उतारा रई। सुमन उराँव A उतारा नना हेरकी रई और अनोद उराँवस B उतारा नना हेरकदस। राना परिया गही नमूद तेंगा, तो इदी गही नम्है दव उतारा एन्दरा मनो कालो, तो इदी गही नम्है दव उतारा मनो कालो, D मनो कालो, है मला, नीन बचदय। राना परिया गही नमूद तेंगा ओन्टा एन्दरा मनी, तो इदी गही दव उतारा मनो कालो, D, नीन बचदय। अन्नेम मुन्द एरदत गुचा, केरका परिया गही नमूद तेंगा। अन्नेम नाम एरा 44 नंबर एरा, केरका परिया गही नमूद तेंगना रई। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो ऑप्शन एरा, एन मंडी ओंडकन रहचकन, एन मंडी ओनोन, आस बरओस, एन टूड़दन। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना संगी बगर, केरका परिया गही नमूद तेंगा। केरका परिया गही नमूद तेंगा। तो संदीप रावस गही A उतारा बरआ हेलरकी रई। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना संगी बगर, केरका परिया गही नमूद तेंगा, एन मंडी ओंडकन रहचकन, एन मंडी ओनोन, आस बरओस, एन टूड़दन। कच्छप बाबू 44 A उतारा नना हेलरकदस और सुमन उराँव A उतारा नना हेलरकी रई। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना संगी बगर। कमेंट नना अमलेस, A बार बरआ लगी और मालती 43 गही A बरआ लगी। मालती कुजूर, आपका 43 का A आ रहा है आंसर, लेकिन 43 का आपका D answer हो जाएगा। 44 का आंसर कीजिए। केरका परिया गही नमूद तेंगा, 44 नंबर रई नम्है केरका परिया गही नमूद तेंगा। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, अदिन कमेंट नना। लव स्टे इस बरआ लगी, A उतारा बरआ हेलरकी रई। कच्छप बाबू, फिर आनंद उराँव, इस गही A उतारा बरआ लगी। तो केरका परिया गही नमूद तेंगा, तो एन मंडी ओंडकन रहचकन, ईद नम्है दौ उतारा मनो कालो, है मला, ईद दौ उतारा मनो कालो नम्है। अन्नेम नाम मुन्द एरदत एरा, मेरखा नू बीनको नली, मेरखा नू बीनको नली, है मला। तो मेरखा नू बीनको नली, इदी गही एन्दरा दौ उतारा मनो। ई वाक्य इसन रई जे गलत रई, है मला। गलत रई वाक्य, इदी गही नम्है दौ वाक्य, शुद्ध वाक्य, सही वाक्य एन्दरा मनो अदिन इसन नन्ना रई। मेरखा नू बीनको नली, ऑप्शन रई, मेरखा नू बीनको बेलची, मेरखा बिलची, मेरखा मली और एन बेचोन। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, तो कच्छप बाबूस गही उतारा बरआ लगी 45 गही A, है मला, वाक्य इसन अशुद्ध रई, अदिन शुद्ध नन्ना रई। संदीप उराँवस गही A उतारा बरआ लगी, सुमन गही A उतारा बरआ लगी। तो मेरखा नू बीनको नली, इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना संगी बगर। अनोद उराँवस गही A उतारा बरआ लगी। तो मेरखा नू बिल्ली नली, तो मेरखा नू बिल्ली नली, इदी गही नम्है शुद्ध मनो कालो, मेरखा नू बीनको बिलची, है मला, मेरखा नू बीनको बिलची, ईद एन्दरने असन बिलची, नली मला, है मला, तो इदी गही दौ उतारा ईद मनो कालो। अन्नेम मुन्द एरदत नाम गुचा, 46 नंबर, एन मंडी मोखोन, इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, लव स्टी A उतारा नना हेलरकदस, A दौ उतारा रई, एन मंडी मोखोन, इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना संगी बगर, एन मंडी ओनोन, एन ओनोन, एन मोखोन, एन बेड़रओन। तो 44 गही A बरआ लगी, मालती कुजूर गही 44 गही A बरआ लगी। तो मालती कुजूर, आपका राइट आंसर है 44 का। अब 46 का उत्तर कीजिए। एन मंडी मोखोन, इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट संगी बगर। कच्छप, संदीप 46 गही A, Suman A बआ हेलरकी रई और अनोद उराँव A। मोखोन, इदी गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो, तो इदी गही नम्है मनो कालो A, N मंडी ओनोन, है मला। तो इदिन भी सुना बुझुरके लगे कुँड़ुख़र, कहे कि ईद नमा गे बग्गे मेन्ना नू बरई, कच्छप उराँव A बआ हेलरकदस, का बग्गे मेन्ना नू बरई कि एसकान भी कछनखरना मेनोत कि एन्दरा मने मंडी मोखोन मनी, मंडी ओनोन मल मनी, है मला। लेकिन एरा नाम बचआ कादत एन्दरा मनी, मंडी ओनोन दिम मनी, है मला, मोखोन मल मनी। नी तो मंडी मोखोन इसन ऑप्शन चिच्चका रओ होले अदिन नीम हने दौ बार कइया टिक लओर होले फिर एन्दरा मनो कालो नम्है गलत मनो कालो। तो अइय्या नमा गे ध्यान चिअना रई, है मला। इदी गही दौ उतारा मनो कालो एन मंडी ओनोन। अन्नेम नाम एरा मुन्द एरदत अयंग बरआ लगदस। इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो। इसन रई अयंग बरआ लगदस, इदी गही दौ उतारा एन्दरा कालो? इदी गही दौ उतारा नना, अयंग बरआ लगदस। इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो? तो B उतारा बरआ लगी, B बरआ हेलरकी रई। मालती बआ लगी सर हुजूर, आप लाइव में क्लिक कीजिए और लाइव हुइए। और संदीप उराँवस बरआ लगी सर, खाना गही मोखना और पीना गही ओनोन मनी तो एन्देरगे उराँव बअनर। और आदिक हुजूर, हाँ, लाइव क्लास ही कर रहे हैं। हाँ, लाइव क्लास ही हो रहा है, लाइव क्लास ही हो रहा है। तो हाँ, हाँ, ओन्ना मोखना गही खीरी रई नम्है। तो एरा इसन ईद अकय कन्फ्यूजन बेसे नम्है मेन्ता रई, है मला कि मंडी ओनोन एन्देरगे बअनर, मोखोन एन्देरगे मा बअनर। तो नम्है कुँड़ुख़ नू नाम अक्कुन एरोत का नम्है कुँड़ुख़ नू बग्गे एरना नू आखिरी कि नाम कुँड़ुख़ भी बअदत पहें शुद्ध मल बअदत, है मला, शुद्ध मल कछनखरदत। और नम्है अयंग बंगरिन एरदत कि अबड़न कुँड़ुख़ कछनखरना एरे होले नम बुजुर्ग अयंग बंगर करे कछनखरआ केरा, है मला, बुजुर्ग अयंग बंगर करे। अबड़र करे कछनखरोर ले अबड़र गही जोक जोक कत्था एन्दरा रअत रई, नमा गे मल बुझुरदत, है मला। अबड़र गही नम जोक कत्था मल बुझुरदत। एकासे का अबड़र बओर कि एन्नेम अबड़र बाचिच्चर कि इन्ना एंगा गे मुखा अड़खा मोखा तुक्का लगी। होले नाम एन्देर बओत, मुखा मने एन्दरा मनी से अदिक नमक पता मल्ला। नाम मुखा नुम अक्कुन एन्देर बअदत, नाम मुखा नुम कछनखरदत होले एन्देर बअदत, हैं? तो मुखन नाम एन्देर बअदत, मुखन नाम बअदत कि बेंगटा बअदत। और अदिन फिर हिन्दी नू एन्देर बअनर, मेढक बअनर। तो नाम मुखन एन्देर बअदत, बेंगटा बअदत। और अदिन मगर अयंग बंगर बअनर कि एंगा मुखा अड़खा मोखा तुक्का लगी, तो नाम तो जोक आलत मल बुझुरआ ओंगदत। तो अन्नेम नम्है जोक जोक एन्दरा रई, अद अलग अलग मनी काली, है मला, जुदम जुदम मनी काली। अक्कुन भी नम्है, अक्कुन फिर अबड़र बओर एन्दरा, नम गिलहरिन बओर, गिलहरिन एन्देर बओर, गिलहरिन बओर चिडरा। तो ई चिडरा बओर फिर इदी एन्दरा मनो नमा गे तनी सुना अलगे लग्गो मेन हने, है मला, चिडरा एन्देर बअनर एन्ने बओर। अदिनुम गिलहरी बोचोर, रुखी बोचोर, होले अदिन नाम झट के अख़ोत कालोत, है मला। लेकिन चिडरा बोचोर ले तनी सुना दोसरेम नमा गे मेना गे लग्गी और लग्गी कि चिडरा एन्देरन बअनर। तो अन्ने मनी, है मला, तनी मनी मल मेंजका और नम्है शुद्ध मल कछनखरदत कुँड़ुख़ नू भी अदी चड्डे, पहें नम पुथी बचते बचते इबड़ा हुरमित नम्है चिल बरओ, है मला। एरा सुमन उराँव बआ लगी बेंग बआ हेलरकी, तो नाम अदिन एन्देर बअदत, बेंग ही नामे करे मखदत। आ मुखा बओर, मुखा बओर मा होले नम्है अयंग बंगर एन्देर तनी सनी, नाम एन्देर मनो तो गड़बड़रओत कालोत। तो गुचा नाम ढेर कछनखरकत और अक्कुन नाम आगे एरदत गुचा 47। अयंग बरआ लगदस, इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, तो एरालदन के होरमर गही B उतारा बरचकी रई। तो 46 गही A।